କୁନ୍ତୀଙ୍କ ଗର୍ଭରୁ ପଞ୍ଚପାଣ୍ଡବଙ୍କ ଜନ୍ମ ବୃତ୍ତାନ୍ତ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ସୁଖ ଭବିଷ୍ୟତର ଘଟଣାବଳୀ ବର୍ଣ୍ଣନା କରି କହିଲେ ଯେ ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମଶାପ ହେତୁ ତକ୍ଷକ ଦଂଶନ କରିବ, ତାଙ୍କ ପୁତ୍ର ଜନ୍ମେଜୟ ସର୍ପଯଜ୍ଞ ତଥା ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞ କରି ସପ୍ତଦ୍ୱୀପରେ ରାଜା ହୋଇ ପ୍ରଜା ପାଳିବେ, ହସ୍ତିନାପୁର ନଦୀ ସ୍ରୋତରେ ବିନଷ୍ଟ ହେବ। ଶେଷରେ ସୁକମୁନି କଳିଯୁଗ ଶେଷ ହେବା ବିଷୟରେ ଭବିଷ୍ୟବାଣୀ କରିଛନ୍ତି। शुक उवाच अनुरवंशे तिनि सूत सुण राजन परीक्षित चक्षु परेक्षुबेनि सूत तृतीये सभानर जात सभानररु काल नर सृञ्जय ताहार कुमार जनमे जय तार सूत ताठारु महाशाल जात तहु जे महामना जात ताहार हेले दुई सूत से महामना बीर्ज घेनी तितिक्षु से नरवेनी शिविजे कृमि दक्ष वर उसी नर चारि कुमार उसी नरर बीर्जे जात होइले जगते विदित होइले शिवि बीर्जे जन्म अद्भुत ताहांकर कर्म वृषा गर्भ सुवीर दुई मद्रके कय चारि भाई तितिक्षु पुत्ररु सद्रथ अद्भुत ताहार चरित ताहार पुत्र नाम होम सुतपा ताहार नंदन सुतपा पुत्र बळी होई बने तपस्वी रूप बही रहिला संसार उपेखी स्वपन प्राय सर्वदेखी बळीर क्षेत्रे षडात्म जे जन्मिले दीर्घतमा बीर्जे अंगभंग कलिंग तिनी सिंहपुण्ड्र जे उड्रघेनी आपणा नामे राज्य करी सुखी पाଳିले वसुंधरी ए षडति से होई राजा धर्मे पालिले जन प्रजा अंगत नय खन पान विविरथ तार नंदन धर्म तथ जे तार सूत तातहु जन्म चित्ररथ से चित्ररथ वंशहीन रोमपादता ख्यात नाम दशरथर सखा सेहि अपुत्र तार वंश चाही शांता कन्या को देला नेई अति आनंदे तोष होई से ताकु ऋष्य शृंग तुले वेद विधाने विभा देले पूर्वे से रोम पाद देशे ता देशे इंद्र नवरसे मंत्री वचने ज्ञान पाई हरिणी सुत कुअणाई राजा देशे बेश्या गण गले से मुनि तपोवन ताहांक नृत्य वाद्य गीते विभ्रम जन्मे ऋषि चित्ते गणिका नृत्य गीत बड़े चित्त मजिला काम भोड़े इंद्र निमंते यज्ञ पूर्ण से ऋषि कले नाना कर्म हेमंते इंद्र बरसिला राजार संतति होइला संतानहीन दशरथ तार सकाशु पुत्र प्राप्त रोमपादर जेउ सुत से चतुरंग नामे ख्यात ता पुत्र पृथुलाक्ष हेला ताहार बृहद् रथ बळा आबर बृहत् भानु नाम तृतीये पुणी बृहत् कर्म बृहत् रथरु बृहन् मन ता पुत्र जयद्रथ नाम विजय ताहार कुमार
তার নন্দন বনে ভ্রমু সে এক দিন গঙ্গার তীরে ক্রীড়া কালে দেখে মঞ্জুষা ভাসে জলে মঞ্জুষা মধ্যে শিশু দেখি রাজা হইলা অতি সুখী সে শিশু কুন্তি গর্ভজাত কুন্তি তাহাকু কলা ত্যক্ত ସେ ରାଜା ନିସନ୍ତାନ ଥିଲା ଶିଶୁ ପୁତ୍ରକୁ ସେ ପାଳିଲା କନ୍ୟା କାଳରେ ଜନ୍ମିଥିଲା କାନିନ ସଂଜ୍ଞା ତେଣୁ ହେଲା ସେ ଅଧୀର ଥର ନନ୍ଦନ ତାହାର ନାମ ହେଲା କର୍ଣ୍ଣ ତାହାର ବୃଷ ସେନ ସୁତ ଏବେ ତୁ ଶୁଣ ନରନାଥ ଏବେ ତୁ ଦ୍ରୁହ୍ୟୁ ବଂଶ ଶୁଣ ବଭ୍ରୁ ଯେ ତାହାର ନନ୍ଦନ ତାର ତନୟ ସେତୁ ନାମ ଆରବ୍ଧ ତାହାର ନନ୍ଦନ ତାହାର ପୁତ୍ର ଯେ ଗାନ୍ଧାର ଧର୍ମ ଯେ କୁମର ତାହାର ଧର୍ମର ପୁତ୍ର ନାମ ଧୃତ ଦୁର୍ମନା ତାହାର ଯେ ପୁତ୍ର ତାହାର ପୁତ୍ର ଯେ ପ୍ରଚେତ ହେଲେ ତାହାର ସତୀ ପୁତ୍ର ଉତ୍ତରେ ସେନା ଦେଶରେ ରହିଲେ ମ୍ଲେଚ୍ଛ ଅଧିକାରୀ ପୂର୍ବ ସୁତହୁ ବହ୍ନି ଜାତ ଭର୍ଗ ତାହାର ହେଲା ସୁତ ତାହାର ପୁତ୍ର ଭାନୁମାନ ତ୍ରିଭାନୁ ତାହାର ନନ୍ଦନ କରନ୍ଧମ ଯେ ତାର ସୁତ ତାହାର ତନୟ ମରୁତ ପୁରୁ ବଂଶରେ ହୋଇ ଜାତ ଜାନାମ ଅଟଇ ଦୁଷ୍ୟନ୍ତ ମରୁତ ତାକୁ କଲା ପୁତ୍ର ସେ ପୁଣି ରାଜ୍ୟ ଲୋଭେ ଗ୍ରସ୍ତ ପୁଣି ସେ ବଂଶେ ପ୍ରବେଶିଲା ଉଭୟ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କଲା ଏମନ୍ତେ ଅନୁବଂଶ ଯେତେ କହିଲି ବଂଶାନୁଚରିତେ ଜହି ଅଶେଷ ନୃପଗଣ ଏବେ ହୋ ଯଦୁ ବଂଶ ଶୁଣ ଯେ ବଂଶେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଜନ୍ମିଲେ କୃଷ୍ଣ ଦେହ ବହି ଏ ବଂଶ ମହିମା ଶୁଣନ୍ତେ ପାପ ନ ରହେ ହୃଦଗତେ ଯଦୁ ରାଜାର ଚାରି ସୁତେ ଶୁଣ ତାହାଙ୍କ ନାମ ଯେତେ ସହସ୍ରଜିତ ରିପୁ ବେନି ଆବର ପୃଷ୍ଠା ନଳ ଘେନି ସହସ୍ରଜିତ ତହୁଁ ଜାତ ଶତଜିତ ନାମରେ ସୁତ ତହୁଁ ଜନ୍ମିଲେ ସୁତ ତିନି ରୂପ ଲାବଣ୍ୟ ଗୁଣ ଘେନି